सैया जी जात बाड़ा पुलिस के बहालिया में जात बाड़ा पुलिस के बहालिया में कुछ ले आई कुछ ले आई ललकी रुमालिया में कुछ ले आई ललकी में सैया जी जात बाड़ा पुलिस के बहालिया में राजा जात बाड़ा पुलिस के बहालिया में ले आई अपन गमछा दिन लड़का कुछ ले आई ललकी रुमालिया ले लीजिएगा अभी प्रियम ग्रुप के मैनेजिंग चीफ डायरेक्टर आदरणीय अभिषेक मिश्रा जी की तरफ से हम सभी को 2-2 हजार रुपए का पुरस्कार। थोड़ा ताली बजा दीजिए तिवारी जी। रहिया में याद तोहार अच्छा हमरो सताई ललका रुमाल ली सीना से सटाई ललका रुमाल रहिया में याद तोहार हमरो सताई ललका रुमाल ली सीना से सटाई ललका रुमाल ली सीना से लगाई तो करे के बायाब की बहालिया में रजऊ बहके न पैहा ओही गलिया में का मेहरारून के यह डर रहला बोला मुआ जातर बहाली में कहीं दूसरे बहाली में ना चल जाओ। सैया जी बहके न पैहा ओही गलिया में रजऊ बहके न पैहा ओही गलिया में कुछ ले आई ललकी रुमालिया में कुछ ले आई ललकी रुमालिया में देशवा किसान हो सैया मोर जवान हो भोले बाड़ दूर हमसे होवे मोर परान हो। मीठा मीठा पवन सिंह जी के बहुत बड़े फैन है हमारे अतुल भाई, ये उन्हीं का गीत है, सुनिएगा ध्यान से मिश्रा जी। देशवा किसान हो राजा मोर जवान हो भोले बाड़ दूर हमसे होवे मोर परान हो है भेजे हैं लिफाफा में अबीर हो बलमुआ फौजी सीमा पर बड़े कश्मीर है भेजे हैं लिफाफा में अबीर हो बलमुआ फौजी हो वाह विकास भैया ले आई ललकी रुमालिया में ले आई ललकी रेशमी रुमाल मोरा नैहर के हवे एकरा से काम ली सैया गावे गावे एकरा से काम ली राजा गहे गहे एकरा
एकरा से काम लीह राजा लहे लहे। ए रेशमी रुमाल मोरा नैहर के हवे एकरा से काम लीह सैया लहे। राजा जी एकरा के रखी हो निक होलिया में। बोलमुआ एकरा के रखी हो निक होलिया में। कुछ ले अइह ललकी रुमालिया में। कुछ ले अइह ललकी रुमालिया में। जात बड़ पुलिस के बहलिया में। सैया जी जात बड़ पुलिस के बहलिया में। कुछ ले अइह ललकी रुमालिया में। कुछ ले अइह ललकी रुमालिया।